अथ श्री नृसिंह कवच स्तोत्रम् नृसिंह कवचम वक्षे प्रह्लादेनोदितं पुरा सर्वरक्षाकरं पुण्यं सर्वोपद्रवनाशनं सर्वसंपत्करं चैव स्वर्गमोक्षप्रदम्। Krishna Prabhuji, audio is not there. I think Prabhu is there. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Jagadeshwar Prabhu, Gopijana Prabhu left the meeting, so I think someone has been missing. Maybe connection problem, Prabhuji. Yeah, yes, yes. Narasimha kavacham vakshye praghladeno pura sarva rakshagaram punyam sarvo bhadravanashanam sarva sampatkaram chaiva swargamoksha pradayagam dektva narasimha devesham hema simhasanastidam vivurdashyam trinayanam sarasindu samaprabam lakshmya lingidavamangam vibhudir virubasidam चतुर्भुजं कोमलांगं स्वर्णकुंडल शोभितं सरोजशोभितो रस्कं रत्नकेयूरमुद्रितं तप्तकाञ्चन संघासं पीतनिर्मलवाससं इन्द्रादिसुरमौलिस्त स्फुरन्माणिक्य दीप्तिभिः विराजितपदद्वन्द्वं संघचक्रादिहेदिभिः करुद्मदास विनयात् स्तूयमानं मुदान्वितं स्वरुत्कमलसंवासं कृत्वा दूकवसं पठेत् नरसिंहो मे शिरपादो लोकरक्षात्मसंभवः सर्वगोपीस्तंभवास पालं मे रक्षतु ध्वनिं। कृष्ण गोविंद प्रभु जी, कंटिन्यू। Yes, Prabhuji. Nृसिंहो मे च पातु सोमसूर्याग्निलोचनः श्रुतिं मे पातु नृहरि मुनिवर्यस्तुतिप्रियः नाशं मे सिंहनाशस्तु मुखं लक्ष्मी मुखप्रियः सर्वविद्याधिपः पातु नृसिंहो रसनां मम वक्तं पातु इन्दुवदनः सदा प्रह्लादवन्दितः नृसिंहा पातु मे कण्ठं स्कन्दौ भूभरणान्तकृत् दिव्यास्तौ सिंहा पातु भुजौ देववरदौ सिंहा पातु सर्वतः हृदयं योगिराजश्च आसं पातु मध्यं पातु हिरण्याक्ष वक्षकुक्षिविदारणः नाभिं मे पातु नृहरिः स्वनाभि ब्रह्म संस्थितः ब्रह्माण्डाकोटयः कट्यां यस्यासौ पातु मे कठिं गुह्यं मे पातु गुह्यानां मन्त्राणां गुह्यरूपदृक् ऊरु मनोभव पातु जानुनी नररूपदृक् जंघे पातु धरा भारा हस्तायौसौ नृकेसरी सुर राज्य प्रदा पातु पादौ मे नृसिंहावरा सहस्रशीर्षा पुरुषः पातु मे सर्वस्तुदं मनोग्रह पूर्वतः पातु महावीराग्निग्नितः महाविष्णु दक्षिणे तु महाज्वालस्तिनैऋतौ पश्चिमे पातु सर्वेशो दिशि मे सर्वतो मुखः नृसिंह पातु वायुव्यां सौम्यो भूषण विग्रहः ईशान्यां पातु हृदय भद्रो मे सर्वमंगलदायकः संसाराभयत पातु मृत्योर्मृत्युर्नरकेसरी इदं नृसिंह कवचं प्रह्लादामुखमण्डितं भक्तिमान् यः पठे नित्यं सर्वपापप्रमुच्यते पुत्रवान् धनवान् लोके दीर्घायुरुपजायते यं यं कामयते कामं तं तं प्राप्नोति संशयं सर्वत्र जयमाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् भूम्यान्तरिक्षदिव्यानां ग्रहाणां विनिवारणं वृश्चिको रगसम्भूता विशापहरणं परं ब्रह्म राक्षसयक्षाणां दूरोत्सारणकारणं भुजे वाप्तालपत्रे वा कवचं लिखितं शुभं करमूले धृतं येन सिद्धेयु कर्म सिद्धयः देवासुरमनुष्येषु स्वं समेव जयं लभेत्।
एकसन्ध्यं त्रिसन्ध्यं वा यः पठे नियतो नरः सर्वमङ्गलमाङ्गल्यं भुक्तिं मुक्तिं च विन्दति 32 सहस्राणि पठेत् शुद्धात्मनां नृणाम्. Prabhu, can you scroll it up? Kavacham yasya mantrasya mantrasiddhau prajayate anena mantrarajena krutva tu bhasmabhir mantranam tilakam vinyasetyasyu tasya graha bhayam haret trivaram japamanastu dattam varyabhimantracha प्रासयेत् नरो मंत्रं नृसिंहाध्यानमाचरेत् तस्य रोगा प्रणश्यन्ति ये च स्युकुक्षि संभवः गर्जन्तं गर्जयन्तं निजभुजपटलं स्फोटयन्तं हटन्तं रूपयन्तं तापयन्तं विदितं दीपयन्तं क्षिपयन्तं क्षिपन्तं क्रन्दन्तं रोषयन्तं दिशि दिशि सततं संहरन्तं भरन्तं वीक्षन्तं पूर्णयन्तं करनिकर शत दिव्यै दिव्य इता. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे इति श्री नरसिंह कवचम स्तोत्रम संपूर्णम. हरे कृष्णा. थैंक यू वेरी मच प्रभु जी. हरे कृष्णा. पूजिता हरिप्रिया माता जी. हरे कृष्ण प्रभु जी. श्री नरसिंह कवचम स्तोत्रम की जय. नरसिंह कवचम वक्षे प्रह्लादेनोदितं पुरा सर्वरक्षाकरं पुण्यं सर्वोपद्रवनाशनं सर्वसम्पत्करं चैव स्वर्गमोक्षप्रदायकं ध्यात्वा नरसिंहदेवेशं हेमसिंहासनस्थितं देवतासं त्रिनयनं शरदिन्दुसमप्रभं लक्ष्म्यालिङ्गितमङ्गं विभूतिभिरुपाश्रितं चतुर्भुजं कोमलाङ्गं स्वर्णकुण्डलशोभितं श्रियाशिशो सुप्तो रस्कं रत्नकेयूरमुद्रितं तप्तकाञ्चन संकाशं पीत निर्मल वाससं इंद्रादे सुरमौलिष्ठ सूरन माणिक्य दीप्तिभिः विराजिता पदद्वन्द्वं शंख चक्रादि हेतिभिः गरुत्मता च विनया स्तूयमानं मुदान्वितं स्वरत कमल संवासं कृत्वा तु कवचं पठेत् नरसिंहो मे शिरौ पातु लोक रक्षात्म संभवः सर्वगोपी संभवाशा फालं मे रक्षतौ धैर्यं नरसिंहो मे दिशौ पातु सोम सूर्याग्निलोचनः स्मृतिं मे पातु नरहरि मुनि स्तुति प्रिया नाशं मे सिंहनाशस्तु मुख लक्ष्मी मुख प्रिया सर्व विद्याधिपा पातु नरसिंहो रसना मम वक्त्रं पातु इंदुवदना सदा प्रह्लाद वंदिता नरसिंह पातु मे कंठं स्कंदौ भूवरनाथके दिव्यास्त्र शोभितो भुजो नरसिंहो पातु मे भजौ करौ मे देव वरदो नरसिंहो पातु सर्वतः हृदयं योगी सान्द्रश्च निवासं पातु मे हरि मध्यं पातु हिरण्याक्ष वक्षकुक्षि विदारिणः नाभि मे पातु नरहरि स्वनाभि ब्रह्म संस्थिता ब्रह्मांड कोट्य कट्यं यशसौ पातु मे कटिं गुह्यं मे पातु गुह्यानां मंत्राणां गुह्य रूपदे उरु मनोभव पातु जानुनी नर रूप अधिक जंगे पातु धरा भारा हर्ता यौसौ न केशरी सुर राज्य पद पादौ पादौ मे नर ईश्वरः सहस्र शीर्षा पुरुषा पातु मे शरशस्तनु महोग्रह पूर्वतः पातु महावीराग्रजोग्निता महाविष्णु दक्षिणे तु महाज्वालस्तु नैऋतौ पश्चिमे पातु सर्वेषु दिशि मे सर्वतोमुख नरसिंहो पातु वायव्यां सौम्यां भीषण विग्रह ईशान्यां पातु भद्रो मे सर्वमंगलदायक संसार भय पातु मृत्यो मृत्यो न केशरी इदं नरसिंह कवचं प्रह्लाद मुखमंडितं भक्तिमान यः पठे नित्यं सर्व पापै प्रमुच्यते पुत्रवान धनवान लोके दीर्घायु उपजायते यं यं कामयते कामं तं तं प्राप्नोति संशयं सर्वत्र जयमाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् भूमि अंतरिक्ष दिव्यानां ग्रहाणां विनिवारणं विक्षिकोरगसमभूता विशापहरणं परं ब्रह्म राक्षस्य क्षाणां दूरोत्सारण कारणं भुर्जे वा तालपत्रे वा कवचं लिखितं शिवं करमूलेदितं येन सिद्धेयु कर्म सिद्धया देवासुर मनुष्येषु समसम एव जयं लभेत् एकसन्ध्यं त्रिसन्ध्यं वा यः पठे नियतो नरः सर्वमंगल मांगल्यं भुक्तिं मुक्तिं च विन्दति 32 सहस्राणि पठेत् शुद्धात्मभिर्भिः कवचः सत्यमन्त्रस्य मन्त्रसिद्धि प्रजायते अनेन मन्त्रराजेन कृत्वा भस्माभिमन्त्रणं तिलकं बिभ्याद्यस्तु तस्य
तस्य ग्रहभयं हरेत् त्रिवारं जपमानस्तु दत्तं वार्याभिमन्त्र च आशेद्यं नरं मन्त्रं नरसिंहो ध्यानमाचरेत् तस्य रोगा प्रणश्यन्ति ये च श्रूयकुक्षि सम्भवा किमत्र बहुनोक्तेन नरसिंहो सिद्धो भवेत् मनसा चिन्तितं यत्तु सतच्चाप्नोत्य संशयं गर्जन्तं गर्जयन्तं निजभुजपटलं स्फोटयन्तं हठन्तं दीप्यन्तं तर्पयन्तं दिवि भुवि दिजितं क्षेपयन्तं क्षिपन्तं क्रीडन्तं रोषयन्तं दिशि दिशि सततं संभरन्तं भरन्तं वीक्षन्तं घूर्णयन्तं करनिकरसते दिव्यसिंहं नमामि इति श्री ब्रह्मांड पुराणे प्रहलादोक्तं श्री नरसिंह कवचम संपूर्णम्। Hare Krishna, thank you very much, Mataji. Hare Krishna. Next, His Grace Chamaj Jayendriya Das Prabhuji. Hare Krishna. Unmute Prabhuji. Hare Krishna. Hare Krishna. Okay. Bhagwan ki jai. Narasimha kavacham vakshe pralano nidam pura sarva rakshagaram punyam sarvobhadra nashanam sarva sambatkaram shaiva surga moksha pradayagam vyata narasimham devesham hema simhasanasthitam Vivrudasyam Triyanayanam Sharadindu Samaprabham Lakshmyalingida Vamangam Vibhuti Ubhashridam Chadurbhujam Komalangam Swarna Kundala Shobhidam Saroja Shobhidvaraskam Viknakeyuramudridam Tapta Kanjana Samgasham Pida Nirmala Vasasam Indradi Suramaulasta Suranmanikadipim Virajida Padadandam Shanga Jakrabhihedidim Garudmasha Vinaya Suyamanam Mudanidam Sohrukamra Samvasam Kritwatu Kavajam Pade Narsimho Me Shira Padu Logarekshata Sambhava Sarvago Abhisambhavasa Param Me Rekshadudvani Narsimho Me Drishyo Padu Soma Surya Kilodana Sudam Me Paduna Rarim Sunabi Brahma Samsua Univaristuti Priya Nasame Simhana Sastadu Mugam Lakshmi Muga Priya Sarva Vidya Pida Padu Narsimho Ratanama Vaktram Padidu Vadanam Sada Pralada Vandida Narsimho Padume Kandam Skando Bubit Anandakra Divyatra Shobhida Pujo Narsimho Padume Pujo Karo Me Devarado Narsimho Padu Sarvadaha Hridayam Yogi Sadashya Nivasam Padume Hari Madhyam Padu Hiranyaksha Vaksham Kukshivi Dharanaha Nabhi Me Padu Naradim Sanabi Brahma Samsua Brahmanda Kodaya Kadiyam Yasya So Padume Kadim Gukyam Me Padu Gukyana Mandranam Kukyaru Badrik Uru Mano Pau Padu Januni Naradu Badrik Jange Padu Garabara Atil Sunara Kesari Sura Raja Prada Padu Padu Menara Rishara Sasarshi Sharsha Purusha Padu Me Sarvashastram Manogra Puroda Padu Mahaviro Jo Akida Mahavishnu Dekshnetu Mahajatu Nairada Pashime Pad Sarvesho Dishine Sarado Muga Narasimha Padu Vayavyam Savyam Bhushna Vigra Ishyana Padu Vadro Me Sarva Mangala Dayega Samsara Paida Padu Mrityu Mrityu Narakesari Idan Narasimha Kavacham Pralada Muga Mandidam Bhakti Manya Pade Nityam Sarva Pabe Pramachade Putra Vandana Valoke Virgayur Ubajayade Yam Yam Kamayade Kamam Tam Tam Prapnoti Asamshyam Sarvatra Jayam Apnoti Sarvatra Vijayi Bhave Bhumyantariksha Divyanam Grahanam Minivaranam Rishi Goraga Sambudha Vishavahanam Param Brahma Rakshasa Yakshanam Durosarana Karanam Bujeva Talapatreva Kavajam Ligdam Shubham Karamulam Nityam Yena Siddhayu Karma Siddhi Devasura Manisheshu Samsam Evam Jailare Ega Sandhyantr Sandhyam Vaya Pade Nitya Donara Sarva Mangala Mangalyam Bhuktim Muktim Chavindadi Dvatrim Sahasrani Pade Shuddhatma Namranam Kavajasya Samandrasya Mandrasthi Prajayade Anena Mandara Rajena Krutva Bhasma Virmandranam Tilagam Vibhadesudu Tasya Grahavayam Are Trivaram Jamanasudu Dattam Varami Mandrasya Prashiyevyo Naram Mandram Simha Dhyanamajare Tasya Roga Pranashandi Yecha Sakukshnamba Kimatra Bahuno Pena Narsimho Sarshobhave Manasa Chinudam Yatu Satatna Pyota Samshyam Garjandam Garjayandam Nijabujavadnam Kodayandam Hadandam Rubayandam Tabayandam Divujam Shebeyandam Shibandam Pradandam Roshyandam Disisadam Samharandam Barandam Vikshandam Purnendram Karashde Simham Namami Sri Brahmanda Purane Praladoktam Sri Narasimha Kavacham Samburnam Hare Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare Hare. Krishna, thank you very much, Guruji. Next, Her Grace Sulada Yas Ballal Mataji. Mataji and Prabhuji. Shri Narasimha Kavacham Stotram Narasimha Kavacham Vakshe Ladeno Ditam Pura Sarva Rakshakaram Punyam Sarvopadravanashanam Sarva Sampatkaram Chaiva Swarga Moksha Pradayakam Vatvam Narasimham Devesham Simhasanasthitam Vivratasya Trinayanam Sharadindu Samakrabam Lakshmyalingita Vamangam
विभूतिभिरुपासितं चतुर्भुजं कोमलांगं कर्णकुण्डलशोभितं सर्वोजाशोभितोरस्कं रत्नकेयूरमुद्रितं तप्तकाञ्चनसङ्काशं पीतनिर्मलवाससं इन्द्रादिसुरमौलिष्ठस्फुरन्माणिक्यदीप्तिः विराजितपदद्वन्द्वं शङ्खचक्रादियेतिभिः गरुत्मताचार्यनया स्तूयमानं मुदान्वितं स्वरत्कमलसंहासं कृत्वा तु कवचं पठेत् नरसिंहो मे शिरः पातु लोकरक्षात्मसम्भवा सर्वगोपीस्तम्भवासा पालं मे रक्षतु ध्वनिं नरसिंहो मे दृशौ पातु सोमसूर्याग्निलोचना स्मृतिं मे पातु नरहरि विवर्यस्तुतिप्रिया नासां मे सिंहनासस्तु मुखं लक्ष्मीमुखप्रिया सर्वविद्याधिपः पातु नरसिंहो रसना मम वक्त्रं पात्वेन्दुवदना प्रह्लादवन्दिता नरसिंह पातु मे कण्ठं स्तनतो भूपर्णान्तकृत् दिव्यास्त्रशोभितो भुजो नरसिंह पातु मे भुजौ करो मे देववरदो नरसिंह पातु सर्वदा हृदयं योगिसाध्यक्षं पातु मे हरि मध्यं पातु हिरण्याक्षा कुक्षिविधारणा नाभि मे पातु नरहरि स्वनाभि ब्रह्म संस्थिता ब्रह्माण्डकूटया कृत्यां यस्यासौ पातु मे कटिं गुह्यं मे पातु गुह्यानां त्राणां गुह्यरूपदृक् पूर्वमनोभव पातु चारुनीलरूपदृक् जङ्गे पातु धरभारा कायुस्मोल्केसरी सुरराज्यप्रदः पातु पदो मे नरहरीश्वरा सहस्रशीर्षा पुरुषा पातु मे सर्वतनु महोग्रह पूर्वता पातु महावीराग्नियोगितां महाविष्णु दक्षिणे तु महाज्वालस्तु नैऋत्यो पश्चिमे पातु सर्वेषु दिशि मे सर्वतोमुखः नरसिंह पातु वायव्यां भूषणविग्रहः ईशान्यां पातु भद्रो मे सर्वमङ्गलदायकः संसारभयदा पातु मृत्योर्केसरी इदं नरसिंह कवचं प्रह्लादामुखमण्डितं भक्तिमान् यः पठे नित्यं सर्वपापैः प्रमुच्यते पुत्रवान् धनवान् लोके दीर्घायुरुपजायते यं यं कामयते कामं तं तं प्राप्नोति संशयं सर्वत्र जयमाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् भूम्यन्तरिक्षदिव्यानां ग्रहाणां निवारणं वृश्चिकोरगसम्भूता विशापहरणं परं ब्रह्म राक्षसयक्षाणां दूरोत्सारणकारणं भूर्जेवातालपत्रे वा कवचं लिखितं शुभं करमूले धृतं येन सिद्धयो कर्मसिद्धया देवासुरमनुष्येषु स्वमेव जयं वेत् एकसन्ध्यां त्रिसन्ध्यां सर्वमङ्गलमाङ्गल्यं मुक्तिं च विदन्ति द्वात्रिशन्ति सहस्राणि पठे शुद्धात्मनां नृणां कवचस्य मन्त्रस्य मन्त्रतिथि प्रजायते अनेन मन्त्रराजेन भस्मामि मन्त्रणं तिलकं विन्यसेद्यस्तु तस्याग्रवयं हरेत् त्रिवारं जपमानस्तु तत्तंवारि मन्त्र च प्राशयेत्यं नरं मन्त्रं सिमध्यानमाचरेत् तस्य रोगा प्रणश्यन्ति यस्य कुक्षितं भवा किमत्र बहुनोक्तेन नरसिंहो सदृशो भवेत् मनसा चिन्तितं यत्तु सा तच्चाप्नोति संशयं गर्जयन्तं गर्जयन्तं निजभुजपटलं स्फोटयन्तं हरन्तं दीपयन्तं तापयन्तं दिव्यविदितं क्षेपयन्तं क्षिपन्तं क्रन्दन्तं रोषयन्तं दिशि दिशि सतं संवरन्तं वरन्तं वीक्षन्तं घोर्णयन्तं शरणिकरशते दिव्यसिंहं नमामि इति नरसिंहकवचं सम्पूर्णम्। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। थैंक यू वेरी मच माताजी and Prabhuji. हरे कृष्णा। नेक्स्ट है भुजगसेनं पद्मनाभसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मी। हरे कृष्णा वन मोर टाइम। हरे कृष्णा नारायणदास प्रभुजी वन मोर टाइम। सर्वलोकैकनाथं हरे कृष्णा नारायणदास प्रभुजी। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण। नरसिंह कवचं नरसिंह कवचं वक्षे प्रह्लादेनोदितं पुरा सर्वरक्षाकरं पुण्यं सर्वोपद्रवनाशनं सर्वसम्पत्करं चैव स्वर्गमोक्षप्रदायकं ध्यात्वा नरसिंहदेवेशं हेमसिंहासनस्थितं विवृतास्यं त्रिनयनं शरदिन्दुसमप्रभं लक्षालिङ्गितवामाङ्गं विभूतिर्भिरुपासितं चतुर्भुजं कोमलांगं स्वर्णकुण्डलशोभितं सरोजशोभितोरस्कं रत्नकेयूरमुद्रितं तप्तकाञ्चनसङ्काशं पीतनिर्मलवाससं इन्द्रादिसुरमौलिस्तस्फुरन्माणिक्यदीप्तिभिः विराजितपदद्वन्द्वं शङ्खं चक्रादिहेतिभिः
गुरुत्मता च विनयात स्फूयन्मानं बुदम्बितं स्वहुतकमलसंवासं कृत्वा तु कवचं पठेत् नरसिंह मे शिरः पातु लोकरक्षात्मसंभवः सर्गगोपीस्तम्भवास पालं मे रक्षतुं ध्वनिं नरसिंहो मे दिशः पातु सोमसूर्याग्निलोचनः श्रुतं मे पातु नरहरि मुनिवर्य स्तुतिप्रियः नासं मे सिंहनासस्तु मुखं लक्ष्मीमुखप्रियः सर्वविद्याधिपः पातु नरसिंह रसनं मम वक्त्रं पातु त्ववदनः सदा नरसिंह पातु मे कंठं स्कंदो भूभरणान्तकृत दिव्यास्त्र शोभित भुज नरसिंह पातु मे भुजो करो मे देव वरदो नरसिंह पातु सर्वतः हृदयं योगि साध्यस्य निवासं पातु मे हरि मध्यं पातु हिरण्याक्ष वक्ष कुक्षि विदारणः नाभिं मे पातु नरहरि नाभि ब्रह्म संस्तुतः ब्रह्मांड कोट्यायां यस्यामो पातु मे कटिं गुह्यं मे पातु गुह्यानां मंत्राणां रूपगिल्पदुक् पुरु मनोभव पातु जानूनि नरद्रुपदुक् जने पातु भरभारा हर्तय सोनकेसरी सुरपद पातु पादो मे नररीश्वरः सहस्रशीर्षः पुरुषः मे सर्वशस्तनु मोहाग्रपूर्वतः पातु महावीराग्रजोनितः महाविष्णुर्दक्षिणे तु महाज्वालास्तु नैकृतः पश्चिमे पातु सर्वेषु दिशि मे सर्वतोमुखः नरसिंह पातु वायव्यं सौम्यं भूषण विग्रह ईशान्य पातु भद्रो मे सर्वमंगलदायकः संसार भयतः पातु मृत्युर्मृत्युर्न केसरी इदं नरसिंह कवचम प्रह्लाद मुखमंडितम। और वो लोग जो आज भारत में हैं तो हमें इस्लाम और कुरान और पुत्रवान धनवान लोके दीर्घायुरुपजायते यम यम कामयते कामं तं तं प्राप्नोति संशयं सर्वत्र जयमाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् भूम्य अंतरिक्षकोरेण सम्भूतं विशापहरणं परं ब्रह्म राक्षसयक्षाणं दूरत्सारेण कारणं ऊर्जे वातालपत्रे वा कवचं लिखितं शुभं करमूले धृतं येन सिद्धेयुः कर्म सिद्धयः देवासुरमनुष्येषु स्वं स्वमेव जयं लभेत् एकसन्ध्यं त्रिसन्ध्यं वा यः पठेन्नियतो नरः सर्वमङ्गलमाङ्गल्य भुक्तिं मुक्तिं च विन्दति द्वां त्रिशन्ति सहस्राणि पठेत् शुद्धात्मना नृणाम् कवचस्यास्य मन्त्रस्य मन्त्रसिद्धि प्रजायते आनेन मन्त्रराजेन कृत्वा भस्मामि मन्त्रणम् तिलकं विन्द्यसेद्यस्तु तस्य ग्रहयापरं हरेत् त्रिवारं जपमानस्तु दत्तं वार्याभिमन्त्र च प्राशेत् यो नयो मन्त्रं नरसिंह ध्यानमाचरम् तस्य रोगा प्रणश्यन्ति यशस कुक्षि सम्भवा किमन्न बहुनोक्तेन नरसिंहः सुदृशो भवेत् मनसा चित्तितमयत्तु स तच्चात्पोत्याय संशयं गर्जन्तं गर्जयन्तं निजभुजपटलं स्फोटयन्तं हठन्तं रूपयन्तं तापयन्तं दिवि भुवि दीपितं क्षेपयन्तं क्षिपन्तं क्रन्दन्तं रोषयन्तं दिशि दिशि सततं संहरन्तं भरन्तं वीक्षन्तं पूर्णयन्तं दिव्यसिंहं नमामि इति श्री ब्रह्मांड पुराणे प्रह्लादोक्तं श्री नरसिंह कवचं संपूर्णम्। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। हरि ओम तत्सत्सर्वं कृष्ण बलदास प्रभु जी। Hare Krishna, Dandavat Pranam. Thank you very much for all the reciters. Hare Krishna. Now with us is